अच्छा भैया, सावन के पावन महीना बा आ यही सावन में एगो हमरा खानी कम कॉलेज के लड़का कैलाश पर्वत पर पहुंचल बा। जब भोला बाबा के स्वरूप देखलस, रूप देखलस, आ जब भोला बाबा के गर्दन में लपटाइल अजगर सांप जब देखलस तो लड़का भयभीत भइल बा। आ भोला बाबा के निहोरा करता, कहता कि ये बाबा तनी ए अजगरवा के संहारी तबे हमरा और चरण के दर्शन कर सके। कैसे कहता? गरवा के बनल जवन हरावा मरेला फूफू करवान है। गरवा के बनल जवन हरावा मरेला फूफू करवान है। शिव जी कैसे आई रउनिया रवा लगेला बड़ा डरवान है। शिव जी कैसे आई रउनिया रवा लगेला बड़ा डरवान है। जय शिव शंभू। जय हो जय हो। भक्त बाबा के दरबार में जब भक्त भोला बाबा के गौर लोग के देखलस, हाकनी डाकनी पिशाचनी भूत बैताल सबका के देख के लड़के डराइल बा। कहत के बाबा संग के संगतिया राउर हवे उत्पातिए बाबा। हाडा बिरनी गोजर बिछी बारा काया घातिए बाबा। संग के संगतिया राउर हवे उत्पातिए बाबा। हाडा बिरनी गोजर बिछी बारा काया घातिए बाबा। सबका में बरल बा जहरावा करके संग हरवान है। सबका में भरल बा जहरावा करके संग हरवान है।
कहता भक्त ए बाबा और हम देखता नहीं जान तनिका कपूर समान राउर गोर बासुरतिया है चांद सूरज असमोहनी मूर्तिया है कपूर समान राउर गोर बासुरतिया है चांद सूरज असमोहनी मूर्तिया है भभूति लगवनी भर गतरावा समझी पावा डरवान है भभूति लगवनी भर गतरावा समझी पावा डरवान है शिव जी कमर में देखी बाघम्बारवा लगेला बारा डारवान है शिव जी कैसे आई राऊ रिनिया रवा लगेला बड़ी डारवान है जय हो जय हो भक्त कहता है प्रभु और हम देखत जानी सुन ले कि मोर घट के हई नचनिया ए बाबा भूत बायताल हवे राउर बजनिया ए बाबा सुन ले कि मोरा घट के हई नचनिया ए बाबा भूत बायताल हवे राउर बजनिया ए बाबा हड्डिए के झलकार डरावा मारता जान करवान है हड्डिए के झझकार डरावा मारता जान करवान है शिव जी देखी राजू भागे अपना घरवा लगेला बारा डारवान है शिव जी कैसे आई राऊ रिनिया रवा लगेला बड़ी डारवान शिव जी कैसे आई